रे मुखिवो के जितैलियै, कोई काम धंधा न देतै। अरे का कहियो रे, हमनी फंस गेनी मुखिया के जिता के। फंस गेली कोची, एगो वही रहता है। तो कोची कह रे, चल न मुखिया वही काम धंधा मांगा ही है। हाँ रे चल ने, मनरेगा वाला फंडवा आले आओ, कहने दे दो हमनी के। हाँ तोरो कहना सही है, चल का। मुखिया जी राम राम। कुची का कुछ ना हो काम धाम। हाँ मुखिया जी दाम पॉइंटो धारिये ले लहा। काम धाम चलते मिले अली मुखिया जी। कहाँ काम खोजा है, जाके धान रोपा नहीं, अभी काम धाम हो। का धान रोपे तो मुखिया जी, जर को पानी बरसे था। आपका बोरिंग करा दियो, नहर देवे के लियो, पानी बरसे तन नहर वाइदा। नहरवा के यहाँ से कहिए तक रहा है मुखिया जी। अब हम का करिए बाबू, भगवान बरसता तू तबे नहरवाइता। ना मुखिया जी, गाँव में हल्ला हल्लू मनरेगा वाला काम आ गया, तो वही वाला दे देने हमनी के। धीरे बोला धीरे, चुप चुप चुप, कोई सुनते तो आई तो आओ। हमाने के काम ना न देवा मुखिया जी, तो पूरा गांव में हल्ला कर दो। हल्ला करे को मानो तो हल्ला कर दा, उतना और कोई टेंशन ना हो, 5 साल कोई बिगाड़ ना सक रहा है। का मुखिया जी एकर चक्कर में रहा, ये तो हावड़ा नियम बोल दे हो गया। एकर हावड़ा नियम शरीर हुआ है रे, हम थाई बोलते रहा। ये सब छोड़ा ना मुखिया जी, चलन जरा काम बता देना मुखिया जी। यही शर्त पर काम दे थी हो, बाकी एक वोट नहीं छटकना चाहिए। एक वोट ना छटा के दे मुखिया जी, देखिए आने तू। काम होला पर हमरा आधार कार्ड बाप के दोनों चाहिए, और तुहानी आधार कार्ड फोटोकॉपी दे दिया और दो फोटो जमा कर दिया। हाँ मुखिया जी कल ले ले वो आओ का, चला काम बता देना किधर है उसे। देख ले, पंचायत भवन से लेके रामलाल के मशीन तक पूरा पेड़ लगा दिया दोनों पार्टी। हाँ मुखिया जी लगा देबो। Oh, no. लगा ना देवे, कल से काम चालू हो जाना चाहिए। का हो लुखन भाई, पूरा पेड़ लगैले हा, कने फंड मिलले हे। तोरा कौन काज के फंड मिल गए, 4 पट्टा गेहूं बेच के लिए से पेड़ लगावे थी। ओहो, गेहूं बेच के पेड़वा लगावे थी रे, ठीक है अब लगा दे, कामे देते आगे चल के। लगा दे ये दतानु तान तो होते ने, देखा दतमन लावे जाए बेचे नहर पर। तोरा कहियो फलन भाई, पेड़वा लागल हो जी तो ने तो सब घेर दिया, न तो पेंटोलवा एको न रह देता थुंदम। हाँ हाँ वो तो घेरिए देवे, तू काले टेंशन ले ले आई इतना। टेंशन नहीं लिए फलन भाई, समाज के लिए काम होता है। आवा ही एने घूमते घूमते भोरे तक दतौनी तोड़े ला होते न कम से कम। अरे यार तू जो ने, तू हमरा कोशिश सिखाई मैं। देखे थी न गोरा भाई, मुखिया खानी के फंडवा देल का है, हमनी वोटवा ना दिलियन मुखिया के का। क्या बोलना ही, मुखिया फंडवा दिल के हे। अभी तो फलन भाई से पूछली तो कल के हम गेहूँ बेच के लगावे थी आए। हाँ हो हमरा से पूछने मुखियो खनी के फंडवा दिल के पर बहाना मारे था तू। आए हो हम जानते ना लिए मुखिया दिल के। चल तो आज मुखिया के झाड़ दिए झोल लहा मुखिया यही लनी मुखिया बन ले। दूगो के फंड दे दूगो के ऐसी रखा है। हाँ रे चल तो बहन एगो वही मुखिया रहता है लगाए कपारे पर चढ़ के मूत रह ले है। हाँ हाँ चल ने। निकला है मुखिया जी जरा बाहर निकला तो तू ही का तो फूल के बारह होल। हाँ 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 निकला बाहर जरा मुखिया होके घरवान ढुकल रहा चूहा जैसन। कोनी हो कोनी तोरा समाज में आओ तो तू कहाँ पर जहीं से। सब समाज में आवे थे हम कहाँ पड़ी खाला ये से समझनी हमरा ना सिखाओ जादे। तू मुखिया के निकाल ले घरवान ढुकल कायर नियन। Oh, no. आप एकदम बर्दाश्त ना हो तो तू औकात से फालतू बोले थी। मुखिया जी आवा देखा है कौन दो आदमी आलो से उल्टा सीधा बोले थे तोहरा बारे में। का होलो बालदो भाई काहे चिल्लाई था? चिल्लाइए ना मुखिया जी चिल्लाए वाला तू काम में कर रहा। दूगो के दिला है काम और हमनी वोटवा ना दिलियल का। केकरा हम काम देलिए कौन का है तोरा? झूठ ना बोला मुखिया जी समझला। हा ना दिला है दूगो के काम आया हुआ पेड़वा ना लगावे थी खानी बुढ़बाक समाज हा दूसरा के। अरे उ सब बड़वन देल थू था हमरा ई सब का पता। तोहरा सब पता है मुखिया जी खाली ढोंग करा है। ई सब बड़वा के आवा है कि मुखिया लावा ई सब। देखो वो सब ना करा मुखिया जी समझला। हा न तो आबरी ऐसी उड़िया जीवा। हाँ हमानिये के बाल पर जीतला हमानिये के ढोंगी करा। बोलमान था एक बार बोल देना नहीं तो चौहाटवा खींच लो। चुप एकदम चुप। ऊंचे आवाज में हम सिर्फ राष्ट्रगान सुनते हैं किसी की आवाज नहीं। बकवास कर मारे मसाला ढोते ढोते तो माथा में के केस का बढ़ गला यहाँ पिलिंग करा। हाँ बोले आओ मुखिया जी कहने कौन मुखिया बना दिल कहीं फील्डिंग हुआ आया यहाँ मैच खेले थी या। अरे इतना तू कहल मुखिया साथे बकवास कर थी। अरे मुखिया जी हमनियों के अगर काम धंधा दे दा है तो इतना बोलिए हमनी। No! कामा हले नहीं बाल दो भाई सब खत्म हो गए की अबरी देखा ना तो मनरेगा वाला तो तुहानी के दे पैनिया साफ करिया। हाँ तो जरा ध्यान में रखिए मुखिया जी अबरी हमानिये काम दिया समझला ने। ठीक हो खाली काहे से ना होता है अबरी हमरो पर ध्यान दिया ही। तोहरा पर तो हमारे ध्यान दिले है ये मुखिया जी तू ही ने ना ध्यान दे। ठीक हो चला यो। ठीक हो जो मिलो बाद में। चल रे अवै खाऊ के अब संध्या के रूप में। हाँ चल रे लगा पेड़वा के बहन बकरी उकरी खा जी तो रे। अब खा जा चाहे कोई कबाड़ के ले चल जाए हमनी के एरा से का लेन देना है। चल हमनी घरवा से पैसा लग ले रे। हाँ रे हमनी का तो पैसा निकाले से मतलब है ने।